का धरे बेटा? देख बे। जय भगवान। तो कनी से करवा नहीं थी, ला देख। ये तो देखना, गोद भरा है तो ये। हाँ, गोद भरा है। जय भगवान कर दे बेटा, जय, जय नांग देवता। जय भगवान। हर हर महादेव। हैप्पी महाशिवरात्रि। महाशिवरात्रि के आप मन ला बहुत बहुत बधाई। हमन ह अभी अभी आए हन। कहाँ से आए हन? बिलासपुर से। सगाई में गे रहेन ना, त दूसरा दिन पड़िस हे महाशिवरात्रि, त हमन ह जे दिन महाशिवरात्रि पड़िस हे ना, ओही दिन आए हन। अउ रात हमन उहें रुक गे रहेन सगाई के दिन। त अभी नानू उपास हे, त फरहार म हे पूड़ी, हलवा अउ सफेद गुलाब जामुन अउ मिठाई अउ संतरा, केला, अंगूर। त नानू ह अभी करत हे पूजा, अम्मा मेर पूछ पूछ के करही, अम्मा बतात जात हे कइसे कइसे करना हे। भगवान शंकर अउ माता पार्वती के विवाह होइस, ओ दिन ल महाशिवरात्रि के रूप म मनाए जाथे। रात हमन बिलासपुर म रुक गे रहेन ना, त कई झन के आदत रहिथे कि अजनबी जगह म जल्दी से अच्छा से नींद नइ पड़य, त ओइसने ठीक से नींद नइ पड़े रहिसे, ओकर वजह से ओती से आए के बाद म पूजा पाठ करे के बाद घर के काम म हमन ह भुला गे रहेन, ओकर वजह से कोई ज़्यादा वीडियो नइ बना पाए रहेन। अउ आज के दिन हमन ला जाना रहिस हे मेला, महाशिवरात्रि के मेला। इहें पास म तखतपुर म लगथे जनकपुर के मेला, लेकिन कुछ काम के वजह से हमन उहाँ भी नइ जा पाए हन। उहाँ शंकर भगवान के मंदिर हे, जेन ह छैमसी रात के बने हुए मंदिर हे। ओ मेरा छोटे से लगथे मेला, ज़्यादा बड़े नइ रहय। अम्मा जइसे जइसे बताइस हे, ओइसे नानू ह पूजा कर लिस, अउ एती बर बांटे हे प्रसाद। त चाचा भी आहे, एहा मोर बाबू के बचपन के मित्र ए, अउ ओखर हर दुख सुख म ओखर साथ म रहिथे। चिंटू, चिंटू, काला? भूत। ओ देखो, चिंटू भूत। बाय कर दे। बाय नहीं, अभी हाय करना है। ले वा, कौन कही हाय? ले बोल दे बेटा, जय जोहार बोल। ले बोल, आता है कही दे, जय जोहार कही दे। जय जोहार संगवारी हो। संदीप आधा तक बोल दे। वो नहीं कर। अब आधा बोलही संदीप है, नानू के भाई ये है। ले बोल। जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। अब हाल चाल ला मोर बर पूछल छोड़ दिस जय ना। जोहार संगवारी हो, आशा करत हन आप मन बने बने हो, हा ना? हम मन बने बने हो। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हन कि आप मन बहुत बढ़िया हो हा। हाँ, हम मन बढ़िया हन। सब टेड़ेंग बेड़ेंग कहिथे। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो हा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तभी हमन तैयार होवत हन ना, घूमू जाए बर ना बराचू। मैं चूड़ी पहली बदल लेथूँ। त महाशिवरात्रि के दूसरा दिन हमन ह जात हन छट्ठी म। अभी छट्ठी के नेवता आहे, त अभी छट्ठी म जाए के तैयारी करथन। सब झन होथे तैयार। तैयार हो गे हंव, तब चिंटू के कपड़ा ला रख ले रहिथंव। अकतहा कपड़ा रखे रहिबे लइका मन के, तब बनथे, नहीं तो एक छिन म लइका मन गंदा कर डरथे। त ओखर पेंट मन ला अउ कपड़ा मन ला एक्स्ट्रा मैं रख लेथंव, ताकि काम आ सके। मोर चार्जर ला नहीं, मतलब, अई थला है। अच्छा, हाँ, एदे आगे पद्मा, ए आगे पद्मा, हाँ, अउ तोला गाना सुनाए ल बोले रहिस, ले भाई, एक आठ मस्त गाना सुना दे। राजा नींबू चाट ले, नींबू चाट ले, मारे पौआ उतारा मार ले। राजा नींबू चाट ले, नींबू चाट ले, मारे पौआ उतारा मार ले। तहूँ चाट ले, पद्मा तहूँ चाट ले, माढ़े हे नींबू, ओला तहूँ चाट ले। अउ नइ जानव का बीमारी हे मोला, डॉक्टर बलावा गा, सूजी पानी जल्दी कर। उरमाल ह ओही म हवय। मास्क कत्था रंग के ना, वो दो में है, वो दो में लटके हैं। हाय my friends, तो कैसे हैं आप लोग? मैं ड्राइवर आदमी। त अभी हो गए हन हमन तैयार, अउ अब करत हन हमन जाए के तैयारी। अउ जेन गांव जाथन, वो गांव के नाम हे मोच गिरधौना, तखतपुर के आगे में हे। चलो नहीं। बाय कर दिया, अब कर दे बाय। अब पकड़ दे संगवारी मन ला बेटा। त बरेला पहुँच गे हन, अउ पेट्रोल टंकी म डलवा लेथन पेट्रोल। अब पेट्रोल डलवा लेबो, ओखर बाद फिर बढ़बो हमन आगे। त अभी तखतपुर हमन पहुँच गे हन, अउ एह तखतपुर के पुल ए, मनियारी नदी। त अभी जेतका भी हमन ला काम हे, वो सब काम ला पहिली निपटा लेबो, ओखर बाद फिर जाबो हमन ह छट्ठी घर। ओखर पहिली हमन कपड़ा लत्ता ले लेबो अउ चिंटू के इलाज भी करवा लेबो। चिंटू ला थोड़ा सा डॉक्टर ला दिखाना हे, त अउ नानू के नाक के ह गंवा गे हे, त ओखर बर नाक के लेना हे। अउ चिंटू ला थोड़ा सा डॉक्टर ला दिखाना हे, ठीक से खाना उना नइ खावत हे, माटी उटी ल जादा खाथे, त ओही चीज ला दिखाना हे। अउ एखर बर चप्पल लेना हे, चप्पल ला गंवा डरे हे, गंवाए नइ हे, उहें छूट गे हे बिलासपुर म, जिहां हमन सगाई म गे रहेन। चिंटू, किस में खड़ा है बेटा? 9 किलो 600 ग्राम। 9 किलो 600 ग्राम ना? ले पर्ची बना दो। महू चेक करवा लो। बता में। 40, 47 किलो। त चिंटू के वजन करा लियन, साथ म अपनो, अउ पर्ची बनवात हव अब मैं ह चिंटू के नाम से। त चिंटू के नाम लिखात हे एमा रणवीर सिंह गंधर्व। अउ उमर म लिखवात हव 17 महीना, 1 साल अउ 7 महीना के होगे हे ओहा। अउ त एड्रेस म लिखवा देथव जरहा गाँव। त एती बर मैं बाहर ला आप मन ला दिखात हव, बस मक्कड़ कॉम्प्लेक्स के पास म ही हे ए हॉस्पिटल ह। अउ एती बर चिंटू ह खेलत हे फोटो के साथ म। अउ एती बर टीवी लगे हे अउ हमन बइठे हन, अभी पर्ची बनत हे, ओकर बाद फिर डॉक्टर ला दिखाबो। ओकर बाद फिर आगे हन हमन चप्पल दुकान, चिंटू बर सैंडल लेथव, जूता नइ लेथव, त ओकर बर ले देथन अभी हमन सैंडल। त दू तीन ठो देखबो, ओकर बाद फिर एक ठो पसंद आही त ओला पहिना के रेंगा के देख लेबो। जाओ, लेके आ, लेके आ बेटा। जाओ, उसको लेके आना बेटा, उधर। उसको लेके आओ, उसको लेके आओ तो, लेके आओ। नहीं निकला। ठीक है, थोड़ा बड़े भी ठीक है। ठीक है। कैसे रेंगत हे देखते? बताओ ही ना, कैसे देत? 100 रुपये। त चिंटू बर चप्पल लेके बाद हमन आगे हन कपड़ा दुकान। हमन जात हन छट्ठी म, त लइका मन, छट्ठी घर म जात हन, त कपड़ा ले ल तो पड़बेच करही। त पहिली शुरू लइका मन बर ले लेथन कपड़ा। जिहाँ हमन जात हन, उहाँ दू झन के छट्ठी मनाए जात हे, त अउ दुनों ह लड़की ए, त उंखर बर ले लेथन हमन कपड़ा, ओखर बाद फेर जाबो। अउ हमन ह बिलासपुर से आए हन दूसरा दिन सगाई के बाद, मतलब महाशिवरात्रि के दिन ही हमन आए हन। त जेन दिन ह सगाई रहिस हे, ओ दिन ह बहुत ज़्यादा पानी, मतलब बहुत ज़्यादा नहीं, लेकिन पानी गिरे हे अउ तूफान भी रहिस हे, त ओखर वजह से घर एकदम गंदा टाइप के हो गे रहिस हे ना, त ज़्यादा वीडियो मैं नहीं बना पाए रहे हूँ। एक दिन नहीं रहिबे घर म, त पता नहीं कैसे कभू रहे हे कि नहीं, तइसना हो जाथे घर ह। त बस थोड़ा से वीडियो बनाए रहे हूँ, ओला मैं आप मन ला दिखाए हूँ। त बस ए मेर अभी चिंटू बर कुछ फल फूल खरीद लेबो, काबर के डॉक्टर बोलिस हे जितना खाना के अलावा जितना भी फल खा सकही ओहा, ओतका ओखर सेहत बर अच्छा हे कहिके। ए ह पता नहीं खाए पिए म ध्यान नहीं दे, बस माटी उटी ल ज़्यादा खाथे। अउ खाना खिलाबे ना त रोए लगथे, बस एकर मन करही तबे बस खाही, नहीं तो नहीं खाए। त अब फल लेके बाद हमन फिर से बढ़ गे हन आगे। एती के रास्ता इतना सुंदर हे ना, एकदम हरा भरा दिखत हे। त बस पहुँच के आप मन से मिलबो, तब तक अब हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।